अरे तू डरे मन्ने, मैं आज तोड़ कर दूंगा उसका। क्यां मन्ने ये काम करणा पड़ा? जै तू हाथ नहीं ठावै तो उस दिन, अर मौका भी ठीक था यो। अच्छा, वा भी सत्संग बजा रही, वा भगतणी है ज्यादा। किसने खावेगी? अपने लोग ने तो खागी। पहले उड़े जाओ। अर देखे, खबरदार सै छोरे, किसे के धोरे तने फोन फान मिला दिया तै। किते ना करता बापू मैं। बता दिया, सांझ ने मैं आकर तने सारी बात बता दूंगा, के होया अर के नहीं। आए शालू। हाँ माँ। विक्की कड़े है? मन्ने तो ना बेरा माँ, किसे का फोन आया था, गए। तन्ने ना बेरा? हाँ ही। ना सवेरे बेरा लाग्या मन्ने, ना सांझ ने बेरा लाग्या। के बात? माँ, तमने बेरा क्यूकर लागेगा? सांझ ने वारे आए थे 12-1 बजे, तो मैं बाट देख के सोई थी, जब तक तो घर भीतर बड़ नहीं लिए थे। किसी लुगाई सै तू? तन्ने तेरे आदमी का ना बेरा, किस टाइम आवे, किस टाइम जावे, आगे के करेगी तू? माँ, अजीब बात करो हो। मैं क्या करूंगी भला? जो करे तेरा बेटा करे है। मैं तो कुछ पूछूं तो बतावे ना। ऊपर तै नू न्यारा कहवे है, खबरदार है, मेरी जिंदगी में दखलअंदाजी नहीं कर देगी। लुगाई है, लुगाई बन के रहिए, ये कोई मतलब है माँ? सही कह सै, फेर के गलत कह सै वो अगला। अरे एक बात बताऊं, पहला कदे उसने ये डोंडरे ना करे जो ईब करण लाग रहा सै। तेरे में पक्का कुछ ना कुछ कमी सै। माँ, मेरे में के कमी है बता? काम नहीं करती, थारी इज्जत नहीं करती, के नहीं करती? अरे एक बात बता। फिर न्यू बता, छोड़ तू इस बात ने, इज्जत तू म्हारी करे सै, आदमी की भी खुश रखना जरूरी होवे सै। जब तन्ने तेरे आदमी का ही नहीं बेरा होता। मन्ने तो नू भी ना बेरा था, आदमी के ब्याह तै पहले नशे करया करता। ए बहू, मुंह संभाल के बात कर। मेरे छोरे ने कदे दारू का भी हाथ ना लगा रख्या। आदी है वो बहुत पुराना नशा का। लकोई ना लुक्या करे ये बात, म्हारी लुगाई तै ना छुप्या करे कि उसका आदमी में के गुण है, के अवगुण है। रुक जा, थाम इस जौल ने, घणी वो ना बने। मैं कुछ ना बन रही माँ, इब भी कहूँ, हाथ जोड़ू तो ढूंढ उजड़ जाएगा। डांट ले अपने बेटा ने। माँ तो काबू में कर सके है, चलो लुगाई तै तो दबड़का दे, माँ ने तो ना दबड़का सकती। डांट तू, ब्याह के तू आ रही सै उसके, ना कि मैं आ रही सूं। न्यू कहा करे, ये उसमें के कहा करे, लुगाई में गुण होंगे ना, तो पिया घर आवेंगे। तेरे में कोई गुणे ना होंगे, तो दूर तो जावेगा अगला। लुगाई भी पिया मन जब भी भाया करे, जब आदमी ढूंढ में रवे और उसने लुगाई ना चाहिए, उसने नशे चाहिए, और वह भी सुक्के नशे। बेरा नहीं बेबे, मेरे छोरे ने तो कदे हाथ नहीं लगाया। तेरे आने के बाद कुकर्म करण लग गया हो तो मन्ने बेरा कोनी। हाँ माँ, दहेज आले संदूक में सुक्के नशे तो ले आए थे, अर आंदे मन्ने आदत कर दी। क्यों मजाक करया करो बिना बात? फालतू तो बोले ना, समझ में आई बात? तेरा जो काम है ना, वो कर ले। तो अपने बेटे ने भी संभाल ले, मैं घर की नौकरानी कोन्या जो कर दुत्कारेंगे मैं काम कर लगी रहूंगी। के कह सै तू? वो तेरा बाप काम करेगा आड़े? माँ, मेरा बाप तो जान के क्या मतलब है? क्यों कह रहे चली जाऊं? क्यों कोनी चली जाऊं, तो बता दे। थारा बेटा में ना सौ कमी है, फिर भी मैं तेरे बाबू ती गाल ना देती, और तू मेरे बिना कहते हुए मेरे बाबू ती गाल देने लाग रही। एक काम कर तो फिर, तू बन जा मेरी सासू, जब बोल ले दंगाल कहने। मन्ने कोन्या बनना, मैं तो बस इतना कहूँ थी कि ढूंढ उजाड़न तै पहले अपना लाल ना सुधार ले। सुधार रख्या जा, बात कर लूंगी मैं, घणी बोलने की जरूरत ना, अपना काम तै काम रख्या कर, और सवेरे बखत तै उठ के चाय दे दिया कर। मैं काम तै काम ना रखूं, अपना आदमी तै भी काम रखूंगी। वो कित जा है, क्यों जा है, मन्ने भी। हाँ, या बात मैं समझाना चाहूँ तू तने, तो कि तू अपने आदमी का ध्यान रख। या मन्ने ना समझाओ, अपने बेटे ने समझाओ कि लुगाई तै हिसाब दिया कर। अच्छा, ये वो तन्ने नू बताओगा कि मैं आड़े खड़्या सूं, हाँ। न्यू करूं सूं। जब ये ढूंढ बस्या करे। रुक जा, घणी बड़ी माटनी ना पाका तू आड़े। नू मैं घर तै बाहर लिकड़न लाग जा, हैं? ओले सीधे काम करने लाग जा, और तड़का बताऊं भी ना, सहन कर लोगे? करेगी तू, करेगी, जो तन्ने कह दिया ना, करेगी। अरे माँ। ना सो तू। बेटे की ढकण खातर बहुत छतरी बोले है, मेरे इसे संस्कार ना है, ठीक सै? अपने संस्कार तो बाहर ना जाऊं मैं। तेरे संस्कार तो दिखे सै, भरी बेड पर चादर धरी दिखे सै मन्ने तो। हाँ, जब बेड में रहता कोना तो के बात करी चादर की, चादर भी जब लाग्या करे। तू घणी तो बोले ना, मेरे मुंह लागने की कोई जरूरत ना सै। कान ना खा माँ, तन्ने तो चिल्लाने की आदत है, ठीक सै, मेरा सर ना होवे। हाँ, ये आदत भी मन्ने सै। बिल्कुल है, 10 दिन तै तो देखण लाग रही, कदे किसे गेल, कदे किसे गेल। भाई रोई, तेरे तो मुंह लागना है बेकार सै, और तेरी गलती कोन्या, ये सारे रोपे तेरे सुसरे ने गाड़ रखे सै। परे के परे जाकर रिश्ता कर आया वो, ना तो अपनी पसंद की बहू ले आऊंगा। माँ, पछतावा ना करे इस बात पे। अक बाबू है ना परे के परे रिश्ता करे, शुक्रिया अदा करे, जब ये तो रिश्ता हो गया ना, जिसे लक्षण है ना उनके भी, थारे भी, रिश्ता नहीं होना था थारा। नू ही रहवै। कर्मां की धणी थी जो इस घर में ब्याही आगी। और तन्नै बेरा सै, बेशक नौकरी ना करता हो मेरा छोरा, जमीन इतनी सै, तेरा बाप जिसा तो दसां नौकरी राख लेवै। भतेरी होगी माँ, इसे नौकर राखण के चाह है ने, कह दो मेरे बाबू नै ले जागा मन्नै घरां। ठीक सै, बसा लियो फिर अपणा का। हाँ तो चली जाइए। वो भी। घणी डोंडरे ना करे रे। वो भी, उसनै लुगाई की तो जरूरत है कोन्या। इतनी जान है। जान। सापण सी। मैं सापण कोन्या माँ, सहारा बनना चाहिए तन्नै तो मेरा, हैं? बेटा तेरा कसाई अर तू, तेरे तो बस कहने के हैं, तन्नै तो वही बात सै, ऊपर आंसू नीचे टूक राखै। जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा। जिंदगी गम का साहिल भी है, सुख दुख का साहिल भी है। तमने के बेरा सुख दुख के हो? हाँ। हैं? के कहा? सही कहूँ सूं, फिर पी आया। मारे क्या है? क्या गलत बोली हूँ, बता? क्या बोल रहा है? हैं? फिर बोल रही है। अरे क्यों रे? फिर पिया, फिर पिया। क्यों मार लग रहा है इसके? मन्ने कुट्टा। जा बेटा, तू भीतर जा। बाबू, रोज का काम हो रहा है। या मारन लाग रही थी। या अपना काम करे थी कि मारे थी? तू अपनी झूठ इस पर लाद लग रहा है। तेरा हाल देख के कर रखा है तने। बाबू। खड़्या कोई हजार ना पड़ सी। पाछे भी सार बिना पिए भी 24 घंटे तो हम कहीं जा बिना बात। चुप हो जाने। मार जा बेटा भीतर, मैं समझा दूंगा। अरे क्यों इस घर ने उजाड़न लाग रहा है नासी? टिक जा, जी लेने दे मने। तो मन्ने के कही बाबू लार तै? अरे एक तो सारा काम करन लाग रही है, क्या खातर मारे था इसके? तो जबान लड़ाव थी मेरे गैल यार। जबान लड़ाव थी, जरूरी है मूत पी के ना चल्या जांदा तो? मर जा भीतर ने, सो जा जाके। पंकज ने पार्टी कर रखी थी बाबू। करवा दूंगा पार्टी थारी, देख ले, देख, मर जा भीतर ने, क्यों मेरी नाक कटवाओ सो? चाल, ये दिन आगे ही बोला, ठा गेरनी पड़ेगी। जय बालाजी महाराज। देखो, पाणी जड़ में जावै है। आपने बोलूं मैं? मन्ने बोला? हाँ। वो कुछ याद आ गया आपने देख के ने। एक बार इसने इस साइड रखो। देखो दम, इसकी जड़ कती पाट दी है हमने तो। बैठो, मैं ही आऊं। क्या बात होगी, क्या याद आ गया? ए बेटी, तन्ने देख के ना, मन्ने मेरे दिन याद आ गए। मन्ने देख के थारे अपने दिन याद आ गए? हाँ बेटी। मैं कुछ समझी ना, कहना के चाहो हो? मेरा कहने का मतलब यो है बेटी, जिस तरह तू मंदिर में आवे है ना, इसे तरह कदे मैं भी न्यूए बन ठन के आया करती मंदिर में, रोज माथा टेकण आया करती मैं। या तो अच्छी बात है ना, थारी वेशभूषा तो मन्ने इसा लागे है जाणे मंदिर में रहते हो। हाँ बेटी, मैं मंदिर में रहूँ। थारा घर परिवार? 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 मेरा कोई परिवार कोनी बेटी, मैं एकली हूँ। बस यो है मेरा परिवार, जो भी है। देखो जी, मैं मानूं, ये तो है ना सबके दाता है, मात पिता है, पर परिवार तो हर किसी का हो सै ना, माँ बाप, सासू ससुरी, बेटा बेटी, फिर थारा भी परिवार होगा, वो कित है? बेटी, मेरा परिवार होया करदा, बहुत सुथरा परिवार होया करदा मेरा। मेरा एक पति था, मेरी जिठानी थी, मेरा जेठ था, बहुत सुथरा परिवार था। फिर इब कड़े गया? लेकिन इब सब कुछ बिछड़ गया मेरे तै, खत्म हो गया सब कुछ, कुछ ना रहा मेरे धोरै बेटी, कुछ ना रहा मेरे धोरै, कुछ ना रहा बेटी, मेरा सब कुछ लुट गया, सब कुछ लुट गया मेरा, कुछ ना रहा मेरे धोरै। मैं बस इसके सहारे बैठी हूँ आड़े, सब कुछ खत्म हो गया बेटी मेरा। माँ जी, थारा यो रोणा, यो बिलखणा सुन के तो इसा लागे है, मेरी बातां तै थारे पुराने जख्म हरे होगे। मन्ने माफ कर दियो। अरे के हो गया, परिवार ना रहा तो? आपने तो भगवान ने अपने चरणां में जगह दे राखी। हाँ? अर रही बात बोलण बतलाण की, दुख बांटण की, तो मैं रोज आऊँ आड़े, ठीक सै? थोड़ा टाइम मेरे गेल बिता लिया करो। अर तड़के तने अपनी माँ जी खातर अच्छा अच्छा खाणा भी बणा के ल्याया करूंगी मैं, ठीक सै? हाँ, ठीक है बेटी। पर एक शर्त पे, रोओगे नहीं तम? ठीक है। देख, तेरी कोई बेटी होती तो भी मेरे जिसी होती ना। हाँ। तो बस। तू भी मेरी बेटी है। हाँ, तो रो मत ना, ठीक सै? अरे आजा, उड़े बैठो, आराम करो। आजा, पाणी, ठंडा पाणी पियाऊंगी, आजा। आराम ते, आराम ते आओ। देख, मन्ने कही थी बाबू, टेम पर गिरवा लेंगे ईंटां ने। ये देख, सारी आके हाल हो गया, बता, किसे भी काम की कोनी रही भी। भाई, मैं के करूं? सोचूं था अच्छी, बन गई न्याऊ। मन्ने न्यू सोची, कोई बात ना, नीम भरवा दूंगा। इब जिस ठेकेदार ती मन्ने एडवांस में पैसे दे दिए थे, इब बेरा ना, ना उसका नंबर मिलता अर ना वो मिलता। वो फटकता है ना, मैं के करूं इब ना भाई, किसे ती भांग के भाड़े दे आऊं के? बाबू, तेरे ती मन्ने कई बार कह रखी है, थाली टेम जा ली, पहले पीसे देके माणस खोणा आज के जमाना में। भाई, होगी गलती बेटा, बार बार मैं या बात दोहरा के, ये मन्ने क्यों दुखी करे है बेटा? जो हो गया सो हो गया। बाबू। हाँ बेटी, तू क्यों दुखी सी हो रही है, के बात होगी? शालू का फोन आया था। शालू का फोन आया था? के ठीक सै बाबू, मन्ने थारे ते पहले कही थी, जे छोरी का ब्याह करो ना तो अच्छी तरह देखभाल के करियो, नुए ना रांद काटियो, एक ए छोरी है अपने। अरे क्यों बताओ भी की के? भाई आराम ते हो भाई, डट जा ने, डट जा। इब तो मेरे सिर पर चढ़ रहा था, इब भी बुढ़िया के सिर पर चढ़ गया तू। माड़ा मंदा बोल्या कर ध्यान ते। हाँ बेटी, बता मन्ने के बात सै, ठीक ते सै वा, के कहती? उसकी सासू उसका जीणा हराम कर रही है, ऊपर आंसू नीचे टूक। बेटी, कोई बात भी हुई होगी, उसने किमे बताई भी होगी, कोई रोले का कारण भी होगा। बेरा कोनी बाबू, our new कहवे थी, बटेऊ रोज पी के मारे है, न्यू के पिटती देखी जाओगी बाबू छोरी। बेटी, जब इसी बात सै तो मैं बात कर लूंगा, तू घबरा क्यां ते रही सै? घरां में ये छोटी मोटी बात हो भी जा रहा धणी बीर के बीच में, मैं बात कर लूंगा। बाबू, ठीक कही है किसे स्याणे आदमी ने, छोरी रात ने सूती उठ के घर ने कोनी खांदी, फेर ढाल के निरभाग घर मिल जा ना, जिब आत्मा रोवे है। बेटा रुक जा। अरे बाबू, माड़ा आराम ते। तम के बात करोगे उनते? इब एक साल भी ना होया ब्याह ने, के बालक होए पाछे नू बिगड़्या है, नू कर तेरे जाए बात कोनी बने, मन्ने उनकी जाम तारनी पड़ेगी। अरे डट जा भाई, डट जा, डट जा। माड़ा अपने कच्चे उस तरह ना, माड़ा काबू में रखा करे। जाम तारनी आई सा तू देखा है ना, एक साल तो उनके ब्याह ने भी ना हो लिया है। ठीक सै, कोई बात ना भाई। ब्याह तो पहले तो तुम ब्याह रहे थे, नू कहते पहले हम नौकरी भी करवा लेंगे, पढ़ा लिखा भी लेंगे। ये एकदम तो बता के बिजली पड़ गई उनका। अरे बेटा, मेरी तो बात सुन ले, एकदम तो पंजे नहीं जम्या करते हैं बेटी, डट जाओ। ए मेरी बात सुन लो, ये थारे दीदा पाछे बतला लियो तम, पहले मेरी सुन लो। तम घणा ज्ञान देण लाग गए, तम इसा के मेरे ते ही बड्डे हो लियो उम्र में। अरे मैंने देखे हैं, लोगां के घर टूटते भी देखे हैं, जुड़ते भी देखे हैं, पर लेकिन तमने वो कुछ ना देख्या। बेटा, तेरे बाप ने बनवारी कह दिया करे सै, मन्ने सारी दुनियादारी देखी सै, अर लोगां की इतनी तन्ने शादियां नहीं देखी होंगी जितनी मन्ने दुनिया में लोगां की बर्बादियां देखी सै। बाबू, तेरी बात मन्ने मान ली, कोना देख रखी मन्ने इतनी दुनियादारी। फेर नू कहा रे, जिस भाई की बाहण दुखी कर रखी हो ना, उस भाई का कुकर सबर आ जा। अर मैं फेर कहूँ बाबू, तू रहण दे जाण ने, अर मन्ने जा लेण दे, अर मन्ने कर लेण दे दो हाथ जाके ने। वो मेरा मौसा जितना शरीफ दिखे था ना, सै कोनी वो। रुक जाओ थम, यो ताता होण का टाइम कोन्या, संभालण का टाइम है सब कुछ। उस छोरी ने 6 महीने होए ब्याह होए ने, उसने रोटी भी ना टाइम पे, समझा के उनने जाके। जिबे तो तन्ने मैं कहूँ हूँ, 6 महीने भी कोनी और छाती में पां लगा दिए उनने। डट जा ने मेरे यार, तू ही बहू के सुन ले रे, तेरे तो घणी समझदार तो मन्ने या लागी। अरे रोले ते बात नहीं बण्या करती है, नरमी ते काम हो जाया करे ना तो गर्मी ते काम नहीं लिया करते हैं। पाणी चाहे कितना ही गाधड़ा हो, किसे की तस नहीं बुझाओगा, लेकिन बेटा आग बुझाओगा, ध्यान रखिए ये बात। और बाबू, भाषण दिए जाइयो, बता दे तेरी और। अगर आप उन्हें धमकाओगे जाके, हाथापाई करोगे, तो अपनी छोरी की बदनामी है, कोई हंसाण आली बात कोन्या। अगले 1 मिनट में लेके तलाक के कागज उसके देख मुंह पर मारेंगे। के कहोगे फिर? सारी उम्र घरां बैठा लेगा उसने। एक छोरी सै अपनी ने संभाल के रखूंगा, सुथरी तरियां से मन्ने जाके हाथ जोड़ने पड़ो, छोरी का बाप सूं। अरे नशे करने लाग रहा है, छूट जाएंगे, के बेरा अगले ने गलती का एहसास हो जा। अरे एक बार दुश्मनी बंध गई ना, रिश्ता बहुत नाजुक होया करे, अरे बहुत सहेज कर, बहुत संभाल के रखे जाया करे ये। अरे एक बार टूट जाए ना, दोबारा जुड़या नहीं करते। अर जे इनमें गांठ लाग जा, तो वा गांठ कदे मिट्या नहीं करती। तेरे तो मैं बात नहीं करूंगा, पहले मैं उन तै जाके बात करूंगा। बाबू, थम मत लड़ो और चलो। ए बेटी, छोरी ने देखेंगे। मैं जाऊँ, तुम एक काम करो, अपना घर ने संभालो, रोटी टूका टाइम पे खा लियो, मैं सीधा पहले उड़े जाऊँ। और देखे खबरदार सै छोरे, किसे के धोरे तने फोन फान मिला दिया तै। किते ना करता बाबू मैं। बता दिया, सांझ ने मैं आकर तने सारी बात बता दूंगा, के होया अर के नहीं सै। तुम टाइम पर रोटी टूका खा लियो, जाओ और अपना चाल बना ले चाय पानी किमे। न्यू ताते तै काम ना चाल्या करे, समझ गए? बाबू गए हैं, सब कुछ ताता ना हूँ तो के करूँ? आंख्यां कुकर पटदी देखूं छोरी ने, जुलूस काढ राख्या सै, ये बेइज्जती कोनी होंदी उनकी? जिब तो जमा मीठे बन रहे थे। कोई बात ना, होगी होगी, समझ आया होंगे, पर पहले देखनी चाहिए थी या बात। मन्ने उनके लक्षण देख राखे अच्छी ढाले, लातां के भूत सैं, बातां तो कोनी माने जमा भी। बाबू गए हैं ना, तो इब टेंशन ना ल्यो, चलो। बाबू ने मीठी मीठी बातां टोर देंगे मैं, देख लिए तू। बाबू समझा के आओगे, थारे तै बड्डे आखिर में। बेरा ना किते लेके जाओगे इतने छोह ने। प्यार तै होया करे सारी बात, लड़ाई होगी। ले बाबा, आज तेरी शरण में आ गया। कौन सी जगह इसी नहीं जित मन्ने धक्के नहीं खाए हो। बाब्यां के पल्ले दिखा लिया, अस्पताल में पल्ले दिखा लिया, जिसने जित बताई उठे लेके गया। इतने साल बाद बुढ़ापे में तन्ने मेरे ते ये सुख दिखाया, अर आज मैं तो वो अभागा बाप सूं जो अपने बेटे ने अपनी आंखां आगे मरता देखण लाग रहा। डॉक्टर सैं, उनने भी जवाब दे दिया। इब तो मेरा सारा बस तू ए सै गदाधारी। मन्ने मेरा बेटा दे दे, झोली करूं सूं। मेरे बेटे की भीख मांगू सूं बाबा। इब तो बस तेरा ही सहारा है। दे दे मेरे बाबा, क्यों मन्ने अभागा तरसान लाग रहा। बहुत साल तरस्या मैं औलाद खातर, अर आज उसे औलाद खातर तेरे कदमां में पड़्या। अरे बाबा, मेरी झोली में मेरे बालक के सांस घाल दे। तू चाहना हो तो मन्ने ठा ले, मैं खुशी खुशी मरण दे। आप न्यू लागो घणे दुखी हो जी, लो पाणी पी लो। श्याणा, के कह है डॉक्टर? यो तो दवाई भी टाइम पे लेवे सै, फिर भी ठीक ना हो रहा। तू जित रोया नहीं करता कितना, संभाल ले, संभाल ले ना, मेरा लाल सै, एक ए सै मेरे तो। दाव खांदे पींदे साथ ही दाव करण दे, इतना तो छोटा मोटा करे ले एंजॉय। इब क्यों रोवे सै? इतने रुपये भर के आया था उस दिन, आज मेरा जी जाणे सै, के बिजनेस सै मेरा इसा? इब फेर इतने रुपये मांगे सै। तो कोई ना श्याणा, इन किल्लियां ने के छाती पे धर के लेके जावांगे। मेरे एक तो छोरा है, यो ही ठीक नहीं रहा, तो म्हारे जीने में के जीना सै? के जीना मत जीना। उस किल्ले ने डिगा दे, अर इसका इलाज करवा ले। इब तो किल्ला डिगा दूंगा, और तड़के फेर तन्ने बेचूंगा, अपना आप बिक जाऊं। तू क्यों इस तरह की आस बनाने लाग रहा है कि यो ठीक कोनी होवेगा? यो ठीक होवेगा। अरे तो डॉक्टर ने मुंह फूंक दिया, अक इसी बीमारी मरे पेंडा छूटे सै, और दवाई रिएक्शन हो रही सै। न्यू ना बोला श्याणा। ना बोला, ये भाई जा टेटुए। रो के दिखावे सै इबे। जित्ते ना, मेरा के छोरा नशा काड़ा के दाग में भी ना जा, नशे करेगा यो। तू बात कर ना रुपया की, अगर मन्ने मेरे छोरे खातर खून की एक एक बूंद भी देणी पड़गी ना, मैं वो भी दे दूंगी। अपने शरीर का एक एक अंग बेच दूंगी, पर मैं अपने बेटे ने जरूर बचाऊंगी, चाहे कुछ हो जाऊं। ईब तू बिकण ने तैयार हो रही, जब उस दिन संभाल दे, मारो उठा। हाँ, ठीक है, सारा फिर होगी गलती। मारूंगा मुंह पे दाब के, होगी गलती की बच्ची। मैं तो मान ला, डटे जा, डटे जा। मेरा क्या कोन्या रोंदा, मन्ने भी दिखे सै, मेरे एक लेलड़ा सै यो। दुख पांदा रहूं सूं मैं भी। समझूं श्याणा के माँ बाप की क्या हालत हो जा सै। विक्की। तो डॉक्टर ने जवाब दे रख्या, सांप घर ने सेवा पाणी करणी सै इसकी। और वो बहू कित सै? बहू कित जावेगी? रूसी बैठी सै रात आली बात पे। अपने बाबू धोरै फोन कर राख्या सै, वो भी आता ही होगा। अरे घर की हालात देख्या करे, के चाल रही तेरे घर ने, तेरे भी हाथ नहीं चलाए ना रहंदे। क्या खातर मारे थी उसके साथ तू? जिद कोन दिख्या तन्ने यार, रूसैगी के करेगी? जित्ते तो ले दे तनी धर दिया, उसके के सांस मांस सै किमे? पुतला हो तो मारे जाओ कितने, क्यों पराई होगी ना वा? और यो तेरा लाल सै, तन्ने इस पे मेर आवै सै। लड़ाई किस घर में कोनी होती? और सासू बहुआं की तो हो ही जाया करें, पर उसने नू भी तो देखना चाहिए ना कि इस टाइम पे विक्की कितना बीमार सै। और जी तन्ने ना दिखता तो उसने क्यों दिखेगा? नरसिंह। लो आए गया। भरे खोदे जा खड्डे, मऊ ना भरे जा सड़्यां ने। नरसिंह। आया। बेटी रोवै मन्ने, मैं कोना छोड़ूं तन्ने इस नरक में। नरक कोनी, नरक सै जमा ए। फूक दे तेरी राम राम ने। कैसे हो, कैसे हम चल रहे तेरे घर में? क्या का मालिक सै तू? मुंडी सै घर का। ठीक है चौधरी साहब, कसूर माफ हुआ। सुणन लाग रहा। के सुणन लाग रहा है? के सुणन लाग रहा है तू? तो ना हो बाबू, कदे इनकी, कदे उनकी, मैं बीमार पड़े तो भी मेरा मुंह माथा देखना पसंद ना करते। डट जा बेटी, तू मत बोले, तू मत बोले, सारी बात जाणू हूं मैं। के कह था तू? के कह था? अक ब्याह पाछे छोरी ने पढ़ाऊंगा। अरे पढ़ाना तो दूर, तन्ने तो इसके रोटियां दिए लाए कर दिए। तेरे घर में के होण लाग रहा सै उस चीज का तो बेरा कोना के? मन्ने बेटी ब्याह राखी सै, बेच नहीं राखी थी। अरे बेटी का बाप सूं, सदा मैं अपनी गर्दन झुका कर रहा था, इसका मतलब नू है सुधा जूती तो मेरे सिर के ऊपर चढ़ जाओगे। मेरी बेटी एक सै, मेरा गुरूर सै या मेरा घमंड सै। अरे मेरे घमंड के ऊपर पां धर के कितना का गेंद चालेगा तू? जाणे है ना तू मन्ने, मैं कौन हूँ? खड़े पानी में कंकड़ नहीं मारा करते, नहीं तो काने की काई थी पाट्या करे, जाणे है तू। चौधरी साहब, गलती इनकी कोनी, गलती मेरे तो हो रही सै, जो कदे सालों ते अपनी बेटी बना के कोन राख्या। मैं आपके आगे हाथ जोड़ूं, आराम तै बोल लो। मेरा छोरा घणा बीमार सै। तो तेरा छोरा बीमार मन्ने कर दिया के? तेरा छोरा बीमार सै तो वो तेरा छोरा है, मेरी बेटी का कुछ कोना लगता। मेरा जमाई सै सर का ताज, मेरी बेटी का घराना सै। मन्ने कर दिया बाबू, मैं तो ये उलाहने मिले, तेरा पग फेर होया तो नशे कर लागा, तेरा पग फेर होया तो बीमार हो गया। बेटी, सारी कही सुनी सी माथे पे है, पर इब तो इस बात ना आड़े ना। तेरे ये तरियां ढोंग रहण दे, बहुत अच्छी तरियां जाणू हूं मैं। मैं शुरू दिन तै जाणू हूं इन बातां ने, के होण लाग रहे घर में, लेकिन मैं सदा नू, और क्यों? बेटी का घर खराब हो जाएगा, बेटी का घर खराब हो जाएगा, बेटी ना जीता मरण खातर छोड़ दूं के? क्या खातर नाड़ झुकाए खड़ा है बे? तार दे इन मरोड़ियां ने मूछां के तले, कोने इतना हक इनका मरोड़ी मारण का। ठीक कहो चौधरी साहब, मन्ने कोने मूछां के मरोड़ी मारण का। क्यों? ना तो मेरी घरआली मेरे बस में रही, और ना मेरी औलाद। इब ये लफों से क्या दताण लाग रहा है तू? थूक के पैबंद घड़े दिन तै कोना चाल्या करते हैं। पहले कित जा रहा था, या नौबत क्यों आई? अक मन्ने इस घर में आणा पड़ा और अपना यो रूप दिखाना पड़ा तेरे ती। बाबू, तम इनने क्यां तै कहण लाग रहे हो? इनकी कोई गलती ना इन सब में। इन्ने तो बतेरी कोशिश करी है, उन ते भी समझाण की, माँ ते भी समझाण की, पर ये माँ बेटा मानण ने तो तैयार ना थे ना। बेटी, तू डट जा इबे, तन्ने भतेरा कर लिया इनका जितना करणा था। इब तू इनके माथ भरण लाग रही सै। रहण दे, कित जागी इतना धर्म कमा के तू। इब मन्ने कर लेण दे जो मन्ने करणा है, मैं दूध का दूध अर पाणी का पाणी करके मानूंगा। बनवारी कह दिया करे सै मन्ने। चौधरी साहब, करया मैं मान लूं, गलती हो रही है मेरे पे। मैं मेरी जवाबदारी पे ले आया था, फिर मैं अपनी जवाबदारी भूल गया। कहो तो मैं बेटी तै माफी मांग लूंगा। मेरी बेटी तै? मैं के कर सकूं? मेरी बेटी तै माफी मांगण की के जरूरत सै? अरे कम तै कम बड्डा होण का फर्ज निभावे, घर का मुखिया होण का, जिम्मेदारी निभावण का, किमे तै किमे मादा रखे है तू। अरे क्या गलत माणस है तू? तेरी आंख्यां की कितनी शर्म करया करता मैं, तेरे आगे हाथ जोड़ के बात करया करता। आज तेरी आंख नीचे है मेरे कदमां में, अर मैं तेरे कान्नी देखण लग रहा हूँ, तू मेरे तै आंख तै आंख नहीं मिला पा रहा। क्यों? तेरी कमजोरी के कारण, तेरी कमी के कारण। डट जा बेटी, के बस करूं? इसा काम करूंगा, पुलिस इन्हें बस में बैठा के ले जाएगी अर ऐसे थारे रैपटे मरवाऊंगा, केस करवाऊंगा वे न्यारे, अर सारे के सारे सारी उम्र खातर जेल में जाओगे। अर इसा इंतजाम करके दिखा दूंगा थारे ती, ऐसा केस बनवा दूंगा थारे ऊपर, अक तम तो पंजे पीटोगे, मरे लिकड़ोगे तम जेल के म्हां, के देख लिए, ऐसा काम कर दूंगा तेरा। चौधरी साहब, आपके जी में आवे आप वो कर लियो, हम आपके गुनाहगार हैं और आपकी बेटी के भी। तेरे तै तो मैं बातें नहीं करना चाहता, तेरे तै मैं बातें नहीं करना चाहता। तेरी आंख देख, तेरी आंख्यां में शर्म का एक बाल दिखाई नहीं दे रहा मन्ने। कोई आंसू सै, कोई नमी सै, सिर्फ और सिर्फ ढोंग। अरे वो माणस भी तो खड़ा है चुपचाप, कितनी वार का, इसके दीदा में तो भर भर पाणी पड़ण लाग रहा। समझूं सूं मैं आज भी तै भीतरले नै नासेंगे, पर लेकिन जो माणस अपणे घर नै नहीं संभाल सकता, अपणी घरआली के ऊपर दाब नहीं दे सकता, अपणे छोरे नै नहीं देख सकता, अपणी जिम्मेदारी के निभावेगा वो? मेरी बेटी आड़ै आग में झुलसण खातर क्यूकर छोड़ दूं मैं? लेके जाऊंगा मेरी बेटी नै, कोनी छोड़ूं जानू मैं। अर चल मेरी बेटी मेरे गेल गेल हो, आजा। चौधरी साहब, आपने मेरे गेल पहले बुरी कर रखी। मैं चादरां की उधर पर बाबू। बहू नै मन्ने लेके जाओ। डट जा नरसिंह, मन्ने तेरे तै कती या बात नहीं कही है। देख, आज भी तू मेरा समधी है, मेरा चौधरी है, तेरा छोरा मेरा बटेऊ सै, मेरे सर का ताज सै, मैं आज भी तेरी इज्जत करूं हूं, पर लेकिन क्या करूं, अरे मेरी जगह तू अपने आप नै खड़ा करके देख ले ना, जब तेरी छोरी होती अर तेरी गेल इतना बड़ा पीठ पीछे धोखा हो जा, तेरी छोरी नू मरण की कगार पै आ जा, अरे छोरी के उठती के बैठती के उसकी सासू नू थप्पड़ रपटे मारै, उसनै टूक नहीं दे टाइम पे, अर उसनै के के उलाहने दे, कितनी ओछी ओछी बात कह दे, मेरा छोरा तेरे कारण मरेगा। जिस दिन तै तू आई है मेरे घर का नाश हुआ, जिस दिन तै तू आई है उस दिन तै मेरे घर की उल्टी गिनती चालू हुई है। तू क्या करता, मन्ने एक बार बता दे रे, बता दे एक बार। समझूं चौधरी, तेरी सारी बात समझूं। जित्ते चुपचाप खड़ा सुणन लाग रहा, रोण लाग रहा कि मैं भुगत भोगी सूं। तेरे छोरी अर मेरे तो वो एक ए सै। अरे मैं उस वो भी आंखां आगे मरता दिखण लाग गया। डट जा कुछ ना, मैं उसनै भी देखण लाग रहा सूं, उसनै भी समझण लाग रहा सूं। वो के मेरा बेटा कोना लागता, मेरे बालकां तै इसतै भी फालतू है मन्ने वो। मैं के उसका जीवन कोना चाहता, जो उसका किमे हो गया। अर तो मेरा के रहा, मैं तो जिंदे जी मर जाऊंगा। थारे तै फालतू तो मन्ने टोटा सै उसको, छोरे किमे हो गया तो। लाग रहा चौधरी साहब। कोई बात। कि मैं बेच दिया, लगा दिया उस छोरे गेल। यो ढूंढ बच रहा है, यो भी ला दूं। ठीक हो जाएगा छोरा, कोई बात ना है। रुक। विक्की, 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 बेटा, विक्की, मैं तेरे किमे भी कोना होण दूं। बेटा। मैंने कर रखा पैसा का जुगाड़। बेटा। विक्की। विक्की। ले, मैं डॉक्टर बुला के जाऊंगा। विक्की। मैं डॉक्टर लेके बस। सुणो के? विक्की। विक्की, घबराओ मत। विक्की। मैं ले आया डॉक्टर बस। विक्की नहीं, परवीन। विक्की नहीं, परवीन। विक्की, के बात? दवाइयाँ घाल हो रहा। बेटा। के बात? भूल गया भाई ने? बड़े भैया। भाई? भाई कोन्या, तेरा बाप सै यो। भाभी, के बोलण लाग रही है? बेटा, होश में आ, देख तेरी माँ, तेरा धर्म का बाप और वा सालू। के बात, दवाई का नशा ज्यादा हो रहा है के? दवाई का नशा कोनी भाई, बदला का नशा है। एक बार भी कोनी सोची के तन्ने कि मैं तेरा छोटा भाई हूँ। मन्ने तो कदे तेरे पे कुछ मांगा ही कोनी था नरसी। अर तन्ने अपना भाई है, वो भी तकिया गैल। अपना भाई? तन्ने या दीखगी तकिए गैल? अगर तू परवीन सै, तो तेरे भीतर झांक के देख, तन्ने तेरी भाभी के साथ के करया था, जी तन्ने कोनी सोची? के कहा भाई? मन्ने करया भाभी गैल? हाँ। भाभी, बता एक बार भाई ने, के बवंडर रचा था उस टाइम तन्ने? बोल। अर नू ना सोचिए कि इब झूठ बोल देगी, क्योंकि मैं जीता कोनी। एक बात ध्यान रखिए, अगर तेरा बेटा ने जिंदा देखना चाहवे है, तो सब सच सच बता दे। बोल। हाँ, मैं सारी सच्ची बात बता दूंगी, पर मेरे बेटे को कुछ नहीं होना चाहिए। हाँ, मन्ने ढोंग करया था अपना सिर फोड़न का। उनने मेरे ते एक आंगली भी कोन लगाई थी। मन्ने परवीन की बहू के मारे थे। अर परवीन तो बीच में भी आया था छुड़ान खातर, लेकिन मन्ने उसके ऊपर भी इल्जाम लगा दिया कि तन्ने मेरे पर हाथ ठाया। ले भाई। सारे ढोंग मेरे थे। मन्ने के गलती करी भाई? बस या कि मैं एक भाभी ने माँ मानू था, या गलती कि मन्ने बड़ा भाई बाप समझ रख्या था। और भाई, तमने के सिला दिया, बिना किमे सोचे समझे, बिना कुछ बेरा पाड़े, अपना भाई का ही गला घोट दिया। बहुत बढ़िया करया भाई। और फिर मैं दोबारा जन्म क्यों लेके आया हूँ? माता कोनी इस धरती पे, मैं सिर्फ इस मारे आया हूँ, जिस चीज खातर इसने मेरे ती मरवाया था, जिस प्रॉपर्टी खातर इसने मेरी जिंदगी खराब करी, मैं जिंदगी तै खो दिया। अभी वा प्रॉपर्टी मेरी थी, जो मैंने ले ली। देख प्रवीण, तेरे पैरां में पड़ूं सूं, मेरे बेटे को कुछ ना करिए, मेरा बेटा मन्ने दे दे। भाभी। तन्ने तो बेरा है ना, हर मंदिर, हर मस्जिद, हर वो डॉक्टर जिसने जोड़े बताया। मैं किसी का बेटा कोन था के? मेरी लुगाई कोन थी? मेरे भी बाप था, मेरे भी माँ थी। जब कोन सोची तन्ने, एक बार भी कोन सोची, तेरे हाथ कोनी कांपे के? अरे तेरे तो क्यों कांपेंगे, तै तो पराई थी। जिसने मैं ओड़ बड़ा करा, उससे के हाथ कोनी कांपे? बहुत बढ़िया करा तुमने। और इब खुश रहिए भाई। मैं तो इब्बे भी भगवान ते यही दुआ करूं, भगवान तुमने खुश रखे। ठीक सै, जय राम जी की। विक्की, विक्की, मेरा बेटा। विक्की, विक्की, विक्की। हे भगवान, मन्ने यो के करया? मन्ने अपणे हाथां अपणी कोख उजाड़ ली। सिर्फ क्या खातर? जमीन के लालच खातर कि मैं इस घर पर राजपाट कर पाऊं। सिर्फ यो लालच मार गया मन्ने। मेरी झोली में औलाद आई, अर वा भी बदला लेण खातर। काश मैं उससे ना अपना बेटा मान के पाल लेती। इब क्या खातर रोण लाग रही है तू? थारे पाप की कीमत चुकाई है थारे बेटे ने। ये थारे कर्म थे जिनकी आज तन्ने यह सजा मिली है। भांग के भाड़े गई, एक औलाद थी, गई ना सिर्फ थारे हाथां, थारे कर्मां। अरे बाबू, इनका कर्मां की सजा बिल्कुल मिली। म्हारी तो कुछ गलती कोन्या थी ना। मेरा तो वो आदमी था ही कोन्या। बेटी। वो तो एक बदले की मूरत था। तो मेरी बेटी, कुछ ना कुछ कर्म हमने भी पाछले जन्म में गलत कर रखे होंगे, जो हमने नीचां की गेल्यां रिश्ता जोड़ लिया था। कितने की तो पाछले जन्म में म्हारे ते भी कोई पाप होया है। जै तै जन्म में हमने सजा मिली सै। पर तू क्यों रोण लाग रही है मेरी बेटी? मेरी कोई गलती थोड़ी सै, हैं? रो मत बेटी। इतना जिसने रोणा है ना, वो रोवेगा। सही कहो, मन्ने मेरे पापा की सजा मिलनी चाहिए। अपनी सजा मिलनी चाहिए। पहले कित जा रही थी तू, और पहले तू कित जा रहा था? अरे या तो लुगाई थी तेरी, या तो पराई थी। या चरित्र ने तो बहुत अच्छी तरियां गाम, राम, समाज सब किमे जाणे सै। तू के जाणे कोन्या था? पर लेकिन भाई, एक पेट में खेल रहे थे तम। अर तन्ने अपने हाथां तै अपना भाई मार दिया, अपनी बाजू काट दी। एक लुगाई के चक्करां में आके, उसकी बातां में फंस के तन्ने अपना इतना बड़ा नुकसान कर लिया, सारी जिंदगी तू इस नुकसान तै उबर नहीं पावेगा। अर तेरे जिसे की या सजा होया करे, तन्ने मौत भी नहीं मिल्या करे। तड़प्या करे तू मौत की खातर, लेकिन तन्ने मौत भी अपने आगोश में लेण तै मना कर देगी एक दिन। यो बनवारी का अभिशाप सै तेरे। बेशरम आदमी, निरभाग। तन्ने अपनी औलाद अपने हाथां मार दी, अपना भाई ने तू, अरे मन्ने तो बेरा भी होता ना, अक मैं इसे कातलां के घर में, मैं तमने पहले अरेस्ट करा देता, या बात मन्ने बेरा होती तो। मैं तमने सुख की सांस, आजादी में तमने सांस में लेणे नहीं देता। तम तो, अरे पुश्तैनी कातिल हो थारा तो। ए मेरी बेटी, तेरा के कसूर था, के कसूर मेरा था? ठीक है बनवारी, तू कातिल, हाँ, मुजरिम हूँ मैं मेरे भाई का, मेरी खुद की आत्मा का। अर या लाश पड़ी इस बेटे का, खाली क्या खातर? एक लुगाई के बहकावे में आके, उसका ये तिरिया चरित्र देख के, जो माणस की आंखां पर पट्टी बंधै सै ना, उस टाइम किसे किमे समझ में नहीं आता। बाबू। अक मैं करूं तो करूं के? अरे मेरे समझ में आ गया। इन गेल क्या करना? फोन कर दे तो। फोन कर। मैं किसे और ने दिखाऊंगी। Hello, police station. मैंने आपके पास लोकेशन भेज दी है, आप आ जाओ, आपने मुजरिम मिल जाएंगे। मर्डर करया है इनने, अपने भाई का मर्डर करया है। लोकेशन भेज दी, आ जाओ जल्दी। देख लिया ना, हैं? के सोचे थी? आदमी खड्डा दूसरे खातर खोदे सै ना, एक दिन उसने खुद ने उसे खड्डे में पड़ना पड़े। कोई कब्र दूसरे की खोदेगा ना, वो उसकी नहीं, खुद की कब्र खोदे सै। तने इस घर का उजड़ खेड़ा बना दिया। इन्ने हाथां तने, इन्ने हाथां तेरा देवर पाल्या था, और इन्ने हाथां तने तेरी औलाद पाली। क्या खातर? अक दोनों का गला घोट मार दे। अरे तने तो मैं भी पापी बना लिया, मेरे हाथ तै मेरा भाई मरवा दिया। और यो छोरा इस दिन खातर मंदिरां में जाया करती, मस्जिद में जाया करती, कदे किसे बाबा के जाती, कोई अस्पताल नहीं छोड़या। खाली इस दिन खातर अक मेरा बेटा जिस दिन जवान हो जाएगा, ब्याह कर दूंगी उसका, और उसने अपने हाथां तै मार दूं। क्यों? के कसूर था इस पराई जाई का? के कसूर था इसका? के कसूर था इसके बाप का? ठीक है, इसका बाप, म्हारी जगह उरा नहीं, थाने में होनी चाहिए, और थाने में भी नहीं। मैं तो न्यू कहूँ, जो चौधरी मन्ने उरे जिंदा जी मार दे, तो मेरे कोई पछतावा कोनी। मैं इस संसार में, इस समाज में रहण के लायक ही कोनी। एक लुगाई के बहकावे में जो आदमी आ जाए ना, उसके साथ या ए बने जो मेरे साथ बन रही। अरे, यो सब क्या खातर करया तने? जमीन जायदाद खातर? अरे, बड़े बूढ़े गलत ना कहा करते, जो भाई का हक खा सै ना, वो जड़ां मूल तै जा। तन्ने उसकी जमीन के लालच में तेरी जमीन भी खो दी ना, के बचा है तेरे पास? सै खाली पछतावा सिवा कुछ? अरे यो ढूंढ भी कोन्या बचा तेरे, जो दूसरे की जमीन पे, किसी चीज पर नीयत राखे सै, उसके साथ या ए हो जो आज अपने साथ हो रही है। अरे भाई, देखण आले रे, थमने या स्टोरी देख ली हो खूब। जिसा हमने करया सै ना म्हारे भाई के गैल, कोई मतना करियो रे। उस माँ तै पूछो जिसने या औलाद पेट पाड़ के जामी थी, उसका दर्द देखो और फिर बताइयो म्हारे तै कमेंट करके, अक भाई ठीक कह था, गलत। माँ जा है भाई, या अपना परिवार, कुटुंब, कबीला, अगर कोई बात हो जाए, साथ खड़्या पावै, दूसरा है बहकानिया, कोई साथ खड़्या ना पावै। और जो ये तिरिया चरित्र हो है, अगर उसके चक्कर में आदमी आ जाए, तो आज देख मेरे बसे बसाए घर का के हो गया, यह कहानी हो जाएगी रे। मेरे भाइयों, खूब देखा, निरे अखबारां के पन्ने भरे आवैं इनके। तो भाई, मैं तो आप तै हाथ जोड़ के या विनती करूं, अक इसा काम मतना करियो रे, कदे मतना करियो इसा काम जो हमने करया था।